विश्वरूपाय वै नमो नमः। नारायणाय विद्महे वासुदेवमृत्युर्वसर्वान्निर्मुखमेरुहात् नित्यपुष्टापगामिनी यस्यां हिरण्यं ब्रह्मप्रिये पद्मिनि पद्महस्ते पद्मालये पद्मदलायताक्षि विश्वप्रिये विष्णुमनोनुकूले लोके तमहम् इति श्री ब्रह्मांड पुराणे गगगगगगनं रक्तमद्युग्रगण्डं स्वच्छं पुच्छं स्वगच्छं मदनजननुतः पातु मां नारसिंहः येनारं गर्जमानं लघुलघुमकरो बालचन्द्रार्कदं श्रो हेमां भोजं सरोजं जटजटजटिलो जाट्यमानः सुरीरिः गन्धानां पादमानां गगट गगटवो भोजजानुः सुरेन्द्रो निष्प्रत्यूहं स राजा गह गह गहः पातु मां नारसिंहः शङ्खं चक्रं च शापं नरसिंहविषं शूलपाशाङ्कुशास्त्रं बिभ्रन्तं वज्रकेटं हलमुसलगदा कुन्तमद्युव्रतं स्वम् पद्महस्ते पद्माले पद्मदलायताक्षे विश्वप्रिये विष्णुमनोनुकूले तत्पादपद्मं मयि सन्निधत्स्व महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् सरसिजनिलये सरोजहस्ते धवलतरां शुभगन्धमाल्ये शोभे भगवति हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवनभूतिहरिप्रसीदमह्यम्
यासा पद्मासनस्था विपुलकटितटी पद्मपत्रा यदाक्षी गम्भीरावर्तना विस्तनवदनमिदा शुभ्रवस्त्रोत्तरीया लक्ष्मे दिव्ये गजेन्द्रै मणिगणगजिते स्नाविदा हेमकुम्भैः नित्यं सा पद्महस्ता मम वसतु गृहे सर्वमाङ्गल्ययुक्ता सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके देवी अरुणकमलसन्तातत्रय पुञ्जवर्णा कलकमलसुदेष्णावीति युग्माम्बुजाता मणिमुकुटविचित्रालङ्करे पद्ममाला भवतु भुवनमाता सन्ततं श्रीश्रीनः ॐ हरिः ॐ ज्योतिषम् अग्निपूर्वरूपम् आदित्यवत्तररूपम् आपसन्धिः वैद्युतसन्धानम् इत्यादि ज्योतिषम् अथादिविद्यम् आचार्यपूर्वरूपम् संसारो रावणियो वशमद सदय स्नेहः साम्बुभूर प्रोद्यत् विद्यानवद्य द्युतिमणिकिरण श्रेणि सम्पूरिनाशः श्रीवत्साङ्गादिवासो चिदतरतरण श्रीमदानन्दतीर्थ श्रीराम्भोतिर्निविन्द्य भवदनुविमदम् भूरिमे भूतिहेतुः मूर्धन्ये शोर्जनिर्मे दृढतरविहते पद्यते बन्धपाश क्षेत्रे धात्रे सुगानां वदति भुवि भविष्यत् विधात्रे युवत्रे अत्यन्तं सन्ततं त्वं प्रतिशपदयुगे हन्तसन्तापभाजाम् अस्माकं भक्तिमेकां भगवतौ तते माधवस्यातवायोः सा प्रोष्णाभीषशुभ्र प्रभवमयनवो भूरिभूतिर्विभूतिर्राजिष्ठुर्भूरिभूणां भवनमपि विभो भेति भद्रे बभूवे येन प्रोवित्रमस्ते भ्रमयतु सुवृषं बभ्रुवत्सुभृदाशान् राधिर्वेदावभासः विषिमयमविभूः मोक्षतो पायिभिक्षून् एवं भावं भजन्ते सुरमुखसुजनां राजितं ते तृतीयं वासन्ते वासुरैः सहचरचरितैः महाबुद्धिर्महावीर्यो महाशक्तिर्महाद्युतिः अनिर्देशो श्रीमान् हरेरात्मा महाद्युतिः महेश्वासो महीभर्ता श्रीनिवासः सदाङ्गलिः अनिरुद्धस्वरानन्दो गोविन्दो गोविदाम्बलिः महीजस्तमनोहम् अवन श्रीपति अप्रतिरधिकेशादि भवादे करुणापूर्ण वरप्रदचरितं ज्ञापय मे ते अवन श्रीपतिरप्रतिरधिकेशादि भवादे करुणापूर्ण वरप्रदचरितं ज्ञापय मे ते सुरवन्द्यादिप सद्वरभरित केशगुणालं करुणापूर्ण वरप्रदचरितं ज्ञापय मे ते सकल ध्वान्त विनाशक परम नंद सुदाहो
ಲಕ್ಷ್ಮೀ ಸಹಿತ ಅಷ್ಟಭುಜ ಶ್ರೀಕರದೇವರು ಆದಿತ್ಯ ಚಂದ್ರಾವಪಿ ಚಕ್ರಶಂಕೋ ಶಂಖಪ್ರದೋನಾಕ್ಯದಿದೇತರಾನಃ ಇಂದ್ಯಾಕರಾಭ್ಯಾಂ ಉತ್ತರ್ಪಯನ್ನಃ ವಂಕಸಲಕ್ಷ್ಮೀ ಗರುಡಾಂಸದಂಸಃ ಲಕ್ಷ್ಮೀ ಸಹಿತ ಚತುರ್ಭುಜ ಭೂವರಾಹದೇವರು ಶ್ಯಾಮ ಸುದರ್ಶನ ಅಮೃತಕಾಶವನ್ನು ಹಿಡಿದಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಧನ್ವಂತರಿ ದೇವರು सुनिबेको रसिया राम लखन सीता मन बसिया सूक्ष्म रूप धरिसि दिखाव विकट रूप धरि लंक जराव भीम रूप धरि असुर संहारे बुद्धिर्बलं यशोधैर्यं निर्भयत्वम् अरोगता अजाड्यं वाक्पटुत्वं च हनुमस्मरणात् भवेत्. ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಐತಿಹಾಸಿಕವಾದ ದಿವಸ. 750 ವರ್ಷಗಳ ಹಿಂದೆ ಜಗದ್ಗುರು ಶ್ರೀ ಮಧ್ವಾಚಾರ್ಯರು ನಮ್ಮ 25ನೇ ದೇಶವಾಗಿ ನಿನ್ನೆ ಆ್ಯಕ್ಚುಲಾಗಿ ಶ್ರೀ ಎಚ್ ಸುಗುಣೇಂದ್ರ ತೀರ್ಥ ಸ್ವಾಮಿ ಪಾದಂಗಳವರು ಬಂದು ಮಸ್ಕತ್ಗೆ ನಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ಅನುಗ್ರಹ ಮಾಡಬೇಕು ಅಂತ ವಿಠಲನ ಜೊತೆ ಬಂದಿದ್ದಾರೆ. ಇದು ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಭಾಗ್ಯ. ಹಾಗೆ ಇವತ್ತು ವನಭೋಜನ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಅಂತಲೇ ಮಾಡಿ ಪವಮಾನ ಸೇವಾ ಸಮಿತಿ, ಓಂಕಾರ ಸಮಿತಿ ಹಾಗೂ ಮಸ್ಕತ್ ಬ್ರಾಹ್ಮಣ ಸಮಾಜ ಎಲ್ಲ ಬಂದು ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಭಾಗವಹಿಸಿದ್ದೀರಾ. ಸ್ವಾಮಿಗಳು ಹೇಳಿದಾಗೆ ಎಲ್ಲರಿಗೂ ವಿಠಲನ ಅನುಗ್ರಹ ಆಗ್ತಾ ಇದೆ. ಈಗ ಸ್ವಾಮಿಗಳ ಅನುಗ್ರಹ ತೀರ್ಥ ಪ್ರಸಾದ ಆದ ಮೇಲೆ ಪ್ರಸಾದದ ವಿನಿಯೋಗ ಉಂಟು. ನಂತರ ಇವತ್ತು ಸ್ವಾಮಿಗಳು ಇಲ್ಲಿಂದ ಸೊಹಾರ್ಗೆ ಹೊರಟಿದ್ದೀವಿ. ಸೊಹಾರ್ ಯಾತ್ರೆ ಕೂಡ ಉಂಟು. ಸೊಹಾರ್ನಲ್ಲಿ ಅಲ್ಲಿ ಜನಗಳ ಜೊತೆ ಒಂದು ಆಶೀರ್ವಚನ ಎಲ್ಲ ಉಂಟು. ನಂತರ ನಾಳೆ ಬೆಳಗ್ಗೆ ಎಲ್ಲರ ಗಮನಕ್ಕೂ ನಾಳೆ ಬೆಳಗ್ಗೆ ಕೃಷ್ಣ ಟೆಂಪಲ್ ಹಾಲ್ನಲ್ಲಿ ಸುದರ್ಶನ ಹೋಮ, ಪೂಜೆ ಹಾಗೂ ಮುದ್ರಾಧಾರಣ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳಿದೆ. ಹಾಗಾಗಿ ಎಲ್ಲರೂ ಖಂಡಿತ ಬಂದು ಭಾಗವಹಿಸಬೇಕು. ಕೃಷ್ಣ ಕೃಪೆಗೆ ಪಾತ್ರರಾಗಬೇಕು. ಸ್ವಾಮಿಯ ಆಶೀರ್ವಚನ ಕೇಳಿ ಎಲ್ಲರಿಗೂ ಅನುಗ್ರಹ ಆಗಬೇಕು. ಬೆಳಗ್ಗೆ ಮುದ್ರಾಧಾರಣ ಕಾರ್ಯಕ್ರಮ 7:00 ಶುರುವಾಗುತ್ತೆ. ಹಾಗಾಗಿ ಎಲ್ಲರೂ ಬರಬೇಕು. ನಾಳೆ ಬೆಳಗ್ಗೆ ಕೃಷ್ಣ ಟೆಂಪಲ್ ಹಾಲ್ನಲ್ಲಿ ಮುದ್ರಾಧಾರಣ ಕಾರ್ಯಕ್ರಮ, ಸುದರ್ಶನ ಹೋಮ ಎಲ್ಲ ಇದೆ 7:30 ಗಂಟೆಗೆ. ಅನ್ನದಾನವ ಮಾಡುವರಾಗಿ, ಅನ್ನ ಛತ್ರವನಿಟ್ಟವರಾಗಿ, ಅನ್ಯ ಭಾಷೆಯ ಬಿಟ್ಟವರಾಗಿ, ಅನುದಿನ ಭಜನೆಯ ಮಾಡುವರಾಗಿ, ರಾಗಿ ತಂದಿರ ಭಿಕ್ಷಕೇರಾಗಿ ತಂದಿರ, ರಾಗಿ ತಂದಿರ ಭಿಕ್ಷಕೇರಾಗಿ ತಂದಿರ. ವಿಠಲ ಪಾಂಡುರಂಗ ವಿಠಲ ಪಾಂಡುರಂಗ.
ಗೋವಿಂದ ದಾಮೋದರ ಹರಿ ವಿಷ್ಣು ಮುಕುಂದ ರಾಮ ಗೋವಿಂದ ಹರೇ ಕೃಷ್ಣ ಗೋವಿಂದ ದಾಮೋದರ ಹರಿ ವಿಷ್ಣು ಮುರಾರೇ ರಾಮ ಗೋವಿಂದ ಹರೇ ಕೃಷ್ಣ ಗೋವಿಂದ ದಾಮೋದರ ಹರಿ ವಿಷ್ಣು ಮುರಾರೇ
अश्वपूर्वां रथमध्यामश्विनादप्रबोधिनीं श्रियं देवीमुपह्वये शीर्मा देवी जुषतां कांसोस्मितां हिरण्यप्राकारामाद्रां ज्वलन्तीं दृप्तां दर्पयन्तीम् श्रीवत्सकोस्तपदरो यशोदा वत्सलोरे चतुर्भुजात्यचक्रादिगदा शङ्कादिदायुधः देवकीनन्दनः श्रीशो नन्दगोपप्रियात्मजः यमुनावेगसंहारी बलभद्रप्रियानुजः पूतनाजीविताहारी शकटासुरपञ्जनः नन्दमृजिजनानन्दसच्चिदानन्दविग्रहः नवनीतविलिप्ताङ्गो नवनीतनडोनकः नवनीतनवाहारो मुजकुन्दप्रसादकः सुभद्रापूर्वजो विष्णुर्भीष्ममुक्तिप्रदायकः जगद्गुरुर्जगन्नाथो वेणुनाथविशारदः वृषभासुरविध्वंसी बाणासुरकरान्तकः रंगधामा जो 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 रणभीमा जो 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 रंगधामा जो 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 रणभीमा पालासघर धोಳು ಪವಡಿಸಿದವನೇ ಆಲದೆಲೆಯ ಮೇಲೆ ಮಲಗಿದ ಶಿಶುವೆ ಶ್ರೀಲಲಿತಾಂಗಿಯರ ಚಿತ್ತದೊಲ್ಲಭನೆ ಬಾಲ ನಿನ್ನನು ಪಾಡಿ ತೂಗುವೆ ನಯ್ಯ ಜೋ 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 ರಂಗಧಾಮ ಜೋ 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 ರಣಭೀಮ ಹೊಳೆವಂದರನ್ನದ ತೊಟ್ಟಿಲ ಮೇಲೆ ತಳತಳಿಸುವ ಗುರು
ಗುಂಜಿಯ ಮಾಲೆ ಅಳದೆ ನೀ ಪಿಡಿದಾಳೆನ್ನಯ ಮೊದ್ದು ಬಾಲ ನಳಿನಾನ ಭನೆ ನಿನ್ನ ಪಾಡಿ ತೂಗುವೇನೋ ಜೋ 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 ರಂಗಧಾಮ ಜೋ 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 ಬಲ ಭೀಮ ಯಾರ ಕಂದ ನೀನು ಯಾರ ನಿಧಿಯೋ ನೀನು ಯಾರ ರತ್ನವೋ ನೀನು ಯಾರ ಮಾಣಿಕವೋ ಸೇರಿತೋ ಎನಗೊಂದು ಚಿಂತಾಮಣಿಯೆಂದು ಪೋರ ನಿನ್ನನ್ನು ಪಾಡಿ ತೂಗುವೆನಯ್ಯ ಜೋ ಜೋ ರಂಗಧಾಮ ಜೋ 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 ರಣವೀಮ ಜೋ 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 ರಂಗಧಾಮ ಪುಂಡರೀಕಾಕ್ಷ ಶ್ರೀ ಪರಮ ಪವನ್ನ ಹಿಂಡು ದೈವದ ಗಂಡ ಉದ್ದಂಡನೇ ನಮ್ಮ ಪಾಂಡುರಂಗ ಶ್ರೀ ಪುರಂದರ ವಿಠಲ ಜೋ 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 ರಂಗಧಾಮ ಜೋ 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 ರಣಭೀಮ ಜೋ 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 ರಂಗಧಾಮ ಜೋ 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 ರಣಭೀಮ. पूर्वेऽपि कर्दमपराशरपाण्डुमुख्याः यत्सेवया गुणगणाढ्यमपत्यमापुः तं पूर्णसद्गुणतनं करुणामृताब्धिं नारायणं कुलपतिं शरणं व्रजेम. निर्मथ्य उग्रभवार्णवे निजमनोभीष्टं दिशामीत्यः सम्यक् ज्ञापयितुं करेण विलसन्मन्थानम् अन्येन च रम्यं दाम ददन्महेशरजतग्रामश्रियोऽलङ्कृतिः ಕರ್ಮಂದೀಶ್ವರ ಭಕ್ತಿ ಬಂಧನ ವಶಃ ಪ್ರೀತೋಸ್ತು ಕೃಷ್ಣ ಪ್ರಭು. ಕೃಷ್ಣ ಏನು ಹೇಳಿದ ಅಂದರೆ, ನಾನು ಎಲ್ಲರ ಯೋಗಕ್ಷೇಮವನ್ನು ನಾನು ನೋಡಿಕೊಡ್ತೇನೆ, ಆದರೆ 2 ಕಂಡೀಷನ್ ಹಾಕಿದ್ದಾನೆ. ಏನು ಹೇಳಿದರೆ, ನನ್ನನ್ನು ಅನನ್ಯವಾಗಿ ಸೇವಿಸಬೇಕು. ಅನನ್ಯ ಅಂದರೆ ನಾನೇ ಸರ್ವಸ್ವ ಎಂಬುದಾಗಿ ಯಾರು ಶರಣಾಗತರಾಗ್ತಾರೆ ಅವರ ರಕ್ಷಣೆಯನ್ನು ನಾನು ಮಾಡ್ತೇನೆ. ನಾವು ನಿಜವಾಗ್ಲೂ ಧನ್ಯರು. ಯಾಕೆಂದರೆ ಮಸ್ಕತ್ ನಗರದಲ್ಲಿ ಶ್ರೀ ಶ್ರೀ ಸುಗುಣೇಂದ್ರ ತೀರ್ಥ ಪಾದಂಗಳವರು ಬಂದು ನಮ್ಮನ್ನೆಲ್ಲ ಹರಸಿ ಇಂತಹ ಒಳ್ಳೆ ಕಾರ್ಯ ನಡೀತಾ ಇದೆ ಅಂತಂದರೆ ನಿಜವಾಗ್ಲೂ ನಾವೆಲ್ಲ ಧನ್ಯರು ಅಂತಲೇ ಹೇಳಬೇಕು. कोटि सूर्य समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव
शुभकार्येषु सर्वदा शुभकार्येषु सर्वदा कल्याणाद्भुतगात्राय कामितार्थप्रदायिने श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय ते नमः श्रीनिवासाय ते नमः श्रीनिवासाय ते नमः रामन्नासि परायणो परतरो रामस्य दासोऽस्म्यहं रामे चित्तलयः सदा भवतु मे भो राम मामुद्धर भो राम मामुद्धर मोरे कप्पिನ ಭಾವ ಮೊರದಗಲದ ಕಿವಿ ಕೋರೆದಾಡೆ ಹನ್ಯಾಗಮ್ಮ मोरे कप्पिನ ಭಾವ ಮೊರದಗಲದ ಕಿವಿ ಕೋರೆದಾಡೆ ಹನ್ಯಾರಮ್ಮ ಮೂರು ಕಣ್ಣನ ಸುತ ಮುರಿದಿಟ್ಟ ಚಂದ್ರನ ಧೀರತ ಗಣನಾಥನೇ ಅಮ್ಮಯ್ಯ ನಮ್ಮಮ್ಮ ಶಾರದೆ ಮಾಮಹೇಶ್ವರಿ ನಿಮ್ಮೊಳಗಿ ಹನ್ಯಾರಮ್ಮ ನಮ್ಮಮ್ಮ ಶಾರದೆ ಮಾಮಹೇಶ್ವರಿ ಪುಟ್ಟಪಟ್ಟೆಯ ಬಿಗಿದುಟ್ಟ ಚಲ್ಲಣದ ದಿಟ್ಟ ತಾನಿ ಹನ್ಯಾರಮ್ಮ ಪುಟ್ಟಪಟ್ಟೆಯ ಬಿಗಿದುಟ್ಟ ಚಲ್ಲಣದ ದಿಟ್ಟ ತಾನಿ ಹನ್ಯಾರಮ್ಮ ಪಟ್ಟದ ರಾಣಿ ಪಾರ್ವತಿಯ ಕುಮಾರನು ಹೊಟ್ಟೆಯ ಗಣನಾಥನೇ ಅಮ್ಮಯ್ಯ ನಮ್ಮಮ್ಮ ಶಾರದೆ ಉಮಾಮಹೇಶ್ವರಿ ನಿಮ್ಮೊಳಗಿ ಹನ್ಯಾರಮ್ಮ ನಮ್ಮಮ್ಮ ಶಾರದೆ ಉಮಾಮಹೇಶ್ವರಿ ರಾಶಿ ವಿದ್ಯೆಯವಲ್ಲ ರಮಣಿ ಹಂಬಲನೊಲ್ಲ ಭಾಷಿಗನಿ ಹನಾರಮ್ಮ ರಾಶಿ ವಿದ್ಯೆಯವಲ್ಲ ರಮಣಿ ಹಂಬಲನೊಲ್ಲ ಭಾಷಿಗನಿ ರಾಶಿ ವಿದ್ಯೆಯವಲ್ಲ ರಮಣಿ ಹಂಬಲನೊಲ್ಲ ಭಾಷಿಗನಿ ಹನಾರಮ್ಮ ಸಾಗಿ ಜನರ ಸಲಹುವಕ್ಕಾಗಿ ನೆಲೆಯಾದಿ ಸಾಗಿ ಜನರ ಸಲಹುವಕ್ಕಾಗಿ ನೆಲೆಯಾದಿ लक्ष्मी नारायण ध्यायो सर्वेशा लक्ष्मी नारायण लक्ष्मी नारायण लक्ष्मी नारायण लक्ष्मी नारायण महालक्ष्मी गन्धद्वारां दुराधरशां नित्यपुष्टां गरीषिणीं ईश्वरीं सर्वभूतानां दामिहो बह्वये श्रियं
मनसः काममागोदिं वाजः सत्यमशीमहि पशूनां रूपमन्यस्य महिश्रेष यदां यशः कर्दमेन प्रजा भूत महिषं भवकर्दम ओम श्रीकृष्णाय नमः। ओम श्रीकृष्णकमलानाथो वासुदेवस्सनातनः लक्ष्मीनारायणामः लक्ष्मीनारायण नीरे तोरेले ನೀಲವರ್ಣದ ದೇವನ पूर्वेपि कर्दमपराशरपाण्डवमुख्याः यत्सेवया गुणगणाढ्यमपत्यमापुः तं पूर्णसद्गुणतनं करुणामृताब्धिं नारायणं कुलपतिं शरणं व्रजेम। ಕರ್ಮಣ್ಯೇವಾಧಿಕಾರಸ್ಥೆ ಮಾ ಫಲೇಶು ಕದಾಚನ. ಫಲದ ಬಗ್ಗೆನೇ ಚಿಂತೆ ಮಾಡ್ತೀರಾ ಹೋದರೆ ಚಿಂತೆಯೇ ಫಲ ಆಗ್ತದೆ, ಬೇರೆ ಫಲ ಇಲ್ಲ. ಆದ್ದರಿಂದ ಆಫೀಸಿನಲ್ಲಿ ಕೆಲಸ ಮಾಡುವಾಗ ಸಂಬಳದ ಬಗ್ಗೆನೇ ಚಿಂತೆ ಮಾಡ್ತಾ ಹೋದರೆ ಕೆಲಸ ತಪ್ಪಿ ಹೋಗ್ತದೆ. ಕೆಲಸ ಸರಿಯಾಗಿ ಮಾಡಬೇಕು, ಸಂಬಳ ಬಂದೇ ಬರ್ತದೆ. ಕೆಲವರು ನಮಗೆ ಒಂದು ಪ್ರಶ್ನೆ ಕೇಳಿದರು, ಸ್ವಾಮಿಗಳೇ ನೀವು ವಿದೇಶಕ್ಕೆ ಯಾಕೆ ಹೋಗ್ತೀರಿ, ಇಲ್ಲೇ ಧರ್ಮ ಪ್ರಚಾರ ಮಾಡಬಹುದು, ಅಲ್ಲಿ ಯಾಕೆ ಹೋಗಿ ಧರ್ಮ ಪ್ರಚಾರ ಮಾಡ್ತೀರಿ ಅಂಥೇಳಿ ಕೇಳಿದರು. ನಾವು ಹೇಳಿದೆವು, ನಮಗೆ ಎರಡೂ ಕಡೆ ಧರ್ಮ ಪ್ರಚಾರ ಮಾಡಬೇಕು ಅಂತ ಅಪೇಕ್ಷೆ ಇದ್ದರಿಂದ ನಾವು ವಿದೇಶಕ್ಕೆ ಹೋಗ್ತಾ ಇದ್ದೇವೆ ಅಂತೇಳಿ ಹೇಳಿದರು. ಯಾಕೆಂದರೆ ವಿದೇಶದಲ್ಲೇ ಧರ್ಮ ಪ್ರಚಾರ ಆಯಿತು ಹೇಳಿದರೆ ಸ್ವದೇಶದಲ್ಲಿ ತನ್ನಿಂದ ತಾನೇ ಆಗಿಬಿಡ್ತದೆ. ಯಾಕೆಂದರೆ ವಿದೇಶದ ಮಸ್ಕತ್ನಲ್ಲಿದ್ದವರು, ಅಮೇರಿಕಾದಲ್ಲಿದ್ದವರು ಸಂಕೀರ್ತನೆ ಮಾಡ್ತಾರೆ ಹೇಳಿದರೆ ಅಲ್ಲಿ ಇಂಡಿಯಾದಲ್ಲಿದ್ದವರು ಅವರು ಮಾಡ್ತಾರೆ ನಾವು ಮಾಡಬೇಕು ಅಂತ ಹೇಳಿ ಶುರು ಮಾಡ್ತಾರೆ. ಇವತ್ತಿನ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಭಗವದ್ಗೀತೆಯ ಕೃಷ್ಣನ ವಚನವನ್ನು ಅವರು ಹೇಳಿ ನಮಗೆ ಎಷ್ಟು ಖುಷಿ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ ಅಂದರೆ, ಇದೇ ರೀತಿ ನಾಳೆ ಕೂಡ ಉಂಟು. ನಾಳೆ 7 ಗಂಟೆಯಿಂದನೇ ಶುರುವಾಗತ್ತೆ. ಎಲ್ಲರೂ ಬರಬೇಕು, ಎಲ್ಲರೂ ಬಂದು ಸ್ವಾಮಿಗಳ ಆಶೀರ್ವಾದಕ್ಕೆ ಪಾತ್ರರಾಗಬೇಕು. ಹಾಗೆ ಇನ್ನು ಶುಕ್ರವಾರ ಬೆಳಗ್ಗೆ ಹನುಮನ ಪೂಜೆ ಹಾಗೆ ಸಂಸ್ಥಾನ ಪೂಜೆ ಕೂಡ ಉಂಟು. ವಿಠಲನ 750 ವರ್ಷ ಹಳೆಯ ವಿಠಲನ ವಿಗ್ರಹ ಬರುತ್ತೆ, ಅದರ ಪೂಜೆ ಆಗುತ್ತೆ. ಎಲ್ಲರೂ ಬಂದು ಭಾಗವಹಿಸಿ. ಸಂಜೆ ಕೂಡ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಉಂಟು 13ನೇ ತಾರೀಕು ಶುಕ್ರವಾರ. ಎಲ್ಲರೂ ತಪ್ಪದೇ ಬಂದು ಭಾಗವಹಿಸಿ ಅಂತ ಓಂಕಾರ षण्मुख पाहि सिद्धिविनायक पाहि गजमुख पाहि षण्मुख पाहि सिद्धिविनायक पाहि षण्मुख पाहि षण्मुख पाहि सिद्धिविनायक पाहि सुरगणनायक पाहि सुरगणनायक पाहि गजमुख पाहि
ಒಂದು ಬಾರಿ ಸ್ಮರಣೆ ಸಾಲದೆ, ಒಂದು ಬಾರಿ ಸ್ಮರಣೆ ಸಾಲದೆ, ಆನಂದ ತೀರ್ಥರ ಪೂರ್ಣ ಪ್ರಜ್ಞರ ಸರ್ವಜ್ಞರಾಯರ ಮಾಧ್ವರಾಯರ ಗೋವಿಂದ ಗೋಪಾಲ ಕೃಷ್ಣ ಗೋವಿಂದ ನಾರಾಯಣ ಶ್ರೀನಲ್ಲ ಮಧ್ವ ವಲ್ಲಭ ಗೋವಿಂದ ನಾರಾಯಣ. ತಾಂ ಪದ್ಮಿನೀಂ ನೀಂ ಶರಣಂ ಪ್ರಪದ್ಯೆ ಅಲಕ್ಷ್ಮೀರ್ಮೇ ನಶ್ಯತಾಂ ತ್ವಾಂ ವೃಣೆ. ಶ್ರೀಕೃಷ್ಣಾಯ ನಮಃ. ಓಂ ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ಕಮಲಾನಾಥೋ ವಾಸುದೇವ ಸನಾತನಃ. ಲಕ್ಷ್ಮೀ ನಾರಾಯಣ ಜಯ ಲಕ್ಷ್ಮೀ ನಾರಾಯಣ. ಲಕ್ಷ್ಮೀ ನಾರಾಯಣ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮೀ ನಾರಾಯಣ. ಮಂಗಲಂ ಭಗವಾನ್ ವಿಷ್ಣುರ್ಮಂಗಲಂ ಮಧುಸೂದನ. ಮಂಗಲಂ ದೇವಕೀ ಪುತ್ರೋ ಮಂಗಲಂ ಗರುಡಧ್ವಜ. ಲಕ್ಷ್ಮೀ ನಾರಾಯಣ ಜಯ ಲಕ್ಷ್ಮೀ ನಾರಾಯಣ. ಲಕ್ಷ್ಮೀ ನಾರಾಯಣ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮೀ ನಾರಾಯಣ. ಸರ್ವಮಂಗಲಮಾಂಗಲ್ಯೆ ಶಿವೆ ಸರ್ವಾರ್ಥಸಾಧಿಕೆ ಶರಣ್ಯೆ ತ್ರ್ಯಂಬಕೆ ದೇವಿ ನಾರಾಯಣಿ ನಮೋಸ್ತುತೆ. ಪೂರ್ವೇಪಿ ಕರ್ತಮಪರಾಶರ ಪಾಂಡುಮುಖ್ಯಾಃ ಯತ್ಸೇವೆಯಾ ಗುಣಗಣಾಢ್ಯಮಪತ್ಯಮಾಪುಃ ತಂ ಪೂರ್ಣಸದ್ಗುಣತನಂ ಕರುಣಾಮೃತಾಬ್ಧಿಂ ನಾರಾಯಣಂ ಕುಲಪತಿಂ ಶರಣಂ ವ್ರಜೇಮ. ಮಾತ್ರಾ ಸ್ಪರ್ಶಾಸ್ತು ಕೌಂತೆಯ ಶೀತೋಷ್ಣ ಸುಖದುಃಖದಾಃ ಆಗಮಾಪಾಯನೋ ನಿತ್ಯಾಃ ತಾನ್ ತಿತಿಕ್ಷಸ್ವ ಭಾರತ. ಅರ್ಜುನ ಯುದ್ಧ ಮಾಡಲಾರೆ, ನನಗೆ ಇದು ಬೇಡವೇ ಬೇಡ ಎಂಬುದಾಗಿ ಈ ಒಂದು ಮೋಹದಲ್ಲಿ ಸಿಲುಕಿ ತೊಳಲಾಡ್ತಾ ಇದ್ದಾನೆ. ಏನು ಮಾಡಬೇಕು ಎಂಬುದೇ ಗೊತ್ತಾಗಲಿಲ್ಲ. ಅಂತಹ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಕೃಷ್ಣ ಬಹಳ ಕ್ಲಿಷ್ಟವಾದಂತಹ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಅರ್ಜುನನ ದುಃಖದ ಕಾರಣವನ್ನು ಬಿಡಿಸಿ ಹೇಳ್ತಾನೆ. ಕೃಷ್ಣ ಹೇಳ್ತಾನೆ, ಸಾವು ಎಂಬುದು ದುಃಖಕ್ಕೆ ಕಾರಣ ಅಲ್ಲ, ನಮ್ಮವರು ಎಂಬುದು ದುಃಖಕ್ಕೆ ಕಾರಣ. ಆದ್ದರಿಂದ ನಮ್ಮವರು ಎಂಬುದನ್ನು ಬಿಟ್ಟು ಬಿಡು, ದುಃಖ ಎಂಬುದು ಹೋಗಿಬಿಡ್ತದೆ. ಕೃಷ್ಣ ಹೇಳ್ತಾನೆ, ಎಷ್ಟೆಷ್ಟು ನಾವು ನಮ್ಮದು ನಮ್ಮಿಂದ ಎಂಬುದಾಗಿ ನಾವು ಹೆಚ್ಚೆಷ್ಟು ತಿಳ್ಕೊಂಡ ಹಾಗೆ ನಮಗೆ ಸಮಸ್ಯೆಗಳು ದುಃಖಗಳು ಜಾಸ್ತಿ ಆಗ್ತದೆ. ದೇವರು ಯಾಕೆ ಕಷ್ಟ ಕೊಡ್ತಾನೆ ಹೇಳಿದರೆ, ದೇವರದ್ದನ್ನು ನಮ್ಮದು ಅಂತ ನಾವು ತಿಳ್ಕೊಳ್ಳಿ. ಶ್ರೀ ಗುರುಭ್ಯೋ ನಮಃ. ಹರಿ ಓಂ. ಪರಮಪೂಜ್ಯ ಶ್ರೀಪಾದಂಗಳವರು ಮಸ್ಕತ್ತಿನ ಆಸ್ತಿಕ ಸಮುದಾಯಕ್ಕೆ ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ಪರಮಾತ್ಮನ ಭರವಸೆಯ ಒಂದೊಂದು ಶ್ಲೋಕಗಳನ್ನು ಆಶೀರ್ವಚನ ಪೂರ್ವಕವಾಗಿ ತಿಳಿಸಿ
ಮನಸ್ಸಿನಲ್ಲಿ ದುಗುಡ ತುಮುಲ ಇರತಕ್ಕಂತಹ ನಮ್ಮಗಳಿಗೆ ಒಂದು ಪರಿಹಾರ ಮತ್ತು ಪರಮಾತ್ಮನ ಭರವಸೆ ಸಂದೇಶವನ್ನು ಮನಸ್ಸಿಗೆ ನಾಟುವಂತೆ ವಿಶದವಾಗಿ ತಿಳಿಸಿಕೊಟ್ಟು ಪರಮಾನುಗ್ರಹವನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಮಸ್ಕತ್ನ ಸಮಸ್ತ ಸಮುದಾಯದ ಪರವಾಗಿ ಪರಮಪೂಜ್ಯ ಶ್ರೀಪಾದಂಗಳವರಿಗೆ ಹೃತ್ಪೂರ್ವಕ ವಂದನಾಪೂರ್ವಕ ಸಹಸ್ರಕೋಟಿ ನಮನಗಳನ್ನು ಸನ್ನಿಧಾನದಲ್ಲಿ ಸಮರ್ಪಿಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಹರಿ ಓಂ. ಬಂಧುಗಳೇ, ಪ್ರತಿದಿನದಂತೆ ಇಂದು ಕೂಡ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಅಂತ್ಯದಲ್ಲಿ ದಯವಿಟ್ಟು ಶ್ರೀಪಾದರ ಹಸ್ತಮುಖೇನ ಫಲಮಂತ್ರಾಕ್ಷತೆಯನ್ನು ಸ್ವೀಕರಿಸಿ ಈ ದ್ವಾರದಿಂದ ನಿರ್ಗಮಿಸುವಲ್ಲಿ ಪ್ರಸಾದದ ವ್ಯವಸ್ಥೆಯನ್ನು ಮಾಡಲಾಗಿದೆ. ಸಮಸ್ತ ದ್ವೈತ ಸಿದ್ಧಾಂತವನ್ನು ಪುನರ್ ಪ್ರತಿಷ್ಠಾಪಿಸಿದಂತಹ ಜಗದ್ಗುರುಗಳಾದಂತಹ ಶ್ರೀಮನ್ ಮಧ್ವಾಚಾರ್ಯರ ಪ್ರತಿಮೆಯನ್ನು ಶುಕ್ರವಾರ ಪರಮಪೂಜ್ಯ ಶ್ರೀಪಾದಂಗಳವರು ಪೂಜಿಸಿ ಪ್ರತಿಷ್ಠಾಪಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಮಸ್ಕತ್ನಲ್ಲಿರ್ತಕ್ಕಂಥ ಕನ್ನಡ ಬಂಧುಗಳಿಗೆ ಇದು ಒಂದು ಅನಿರ್ವಚನೀಯ ಕ್ಷಣ. ಹಾಗಾಗಿ ನಡೆತಕ್ಕಂಥ ಪೂಜೆ ಎಲ್ಲ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳಿಗೂ ಭಕ್ತರು ಆಗಮಿಸಿ ಪೂಜೆಯಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಂಡು ಪ್ರಸಾದವನ್ನು ಸ್ವೀಕರಿಸಿ ಕೃತಾರ್ಥರಾಗಬೇಕು ಎಂದು ಪ್ರಾರ್ಥಿಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಅದೇ ರೀತಿ ಸಂಜೆ ಸಭಾ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಮತ್ತು ತೊಟ್ಟಿಲು ಪೂಜೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳು ನಡೆದು ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಸಂಪನ್ನವಾಗ್ತಾ ಇದೆ. ದಯವಿಟ್ಟು ಸಮಸ್ತ ಭಕ್ತಾದಿಗಳು ಹೆಚ್ಚಿನ ಸಂಖ್ಯೆಯಲ್ಲಿ ಬನ್ನಿ, ನಿಮ್ಮವರನ್ನು ಕರೆತನ್ನಿ, ಪಾಲ್ಗೊಳ್ಳಿ, ಪುನೀತರಾಗಿ ಕೃತಾರ್ಥರಾಗಿ. ಹರಿ ಓಂ. नरं मुच्यन्ति पापानि दरिद्रमिव योषितः हयग्रीव हयग्रीव हयग्रीवेति यो वदेत् तस्य निस्सदेवानि जन्युकन्या प्रवाहवत्. मोदक प्रियना गजानन मोदक प्रियना गजानन पाशाङ्कुशधर मूषिकवाहन दमेन प्रजाभूता मयि सम्भवकर्तम श्रियं वासय मे कुले मातरं पद्ममालिनी आपसृजन्तु शीघ्राणि चिक्रीतव समे गृहे निज देवे मातरं श्रियं वासय मे कुले. महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहम्. ओमुग्रं मेरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहम्. ओमुग्रं मेरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहम्. ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहम्. उग्रं वीरं आत्मेश्वरकं शाश्वतकं शिवमच्युतं नारायणं महाज्ञेयं विश्वात्मानं परायणं नारायण परो ज्योतिरात्मा नारायण परः नारायण परं ब्रह्म तत्त्वं नारायणः परः
नारायण परो ध्याता ध्यानं नारायणः परः यामुपरितिष्ठते ज्वालमालाकुलं भाति विश्वस्यायतनं महत् सन्तदगुं शिलाभिस्तुलं भक्त्या आघोषसंनिभम् तस्यान्ते सुजलगं सूक्ष्मं तस्मिन् सर्वं प्रतिष्ठितम् नीलतो यदमध्यस्तात् विद्युल्लेखे भवास्वराट् निवारशोकवत्तन्विपेदावादस्तनोपमा तस्या शिखाया मध्ये परमात्मा व्यवस्थितः यः परस्रामेश्वरः ऊर्ध्वरेदं विरूपाक्षं विश्वरूपाय वै नमः नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि पिञ्जराञ्जिराशा जन्मादिव्याधिमादि प्रतिहरिविरह प्रापकानां गुणानाम् अग्र्याणामर्पकाणां चिरमुदितचिद नन्दसन्दोहराणाम् एतेषां येष दोष प्रमुषितमनसां द्वेषिणां दूषकाणां दैत्यानामात्रिमन्दे तमसि विदधतां संसर्वेणास्मि शक्तः अस्याविष्कर्तुकामं कलिमलकलुषे स्मिञ्जने ज्ञानमार्गं वन्द्यं सुन्द्रेन्द्ररुद्र द्युमणिपणिवयो नायकाद्यैराद्य मधुवाक्यं मन्त्रसिद्धं त्रिपुरकृतवतो मारुतस्यावतारं पादारं पारमेष्ट्यं पदमपविपदः प्राप्तुरापन्नपुंसाम् उद्यद्विद्युत्प्रचण्डा निजऋषिनिकर व्याप्तरोगावकाशो बिभ्रद्भीमो भुजेयो द्युतितदिनकर भाङ्गदाण्डप्रकाण्डे वीर्योदार्याङ्गलाग्र्याम् अयमिह सुमतिं वायुदेवो विदद्यात् अध्यात्मज्ञानरेत यदि वरमहितो भूमिभूषामणिर्मे संसारोतापनित्यो पशमदसदय स्नेहासाम्बुमूल प्रोद्यद्विद्वानमद्य द्युतिमणिकिरण श्रेणिसम्पूरिताशः श्रीरसागादिवासो सिद्धिकरसरल श्रीमदानन्दरीत श्रीरामोजिर्विभिन्यात् भवनविमलं येन ब्रूहिब्रह्मस्ते भ्रमयतु सुभृशं बभ्रुवद्दुर्बृदाशान् भ्रान्तिर्भेदावासः द्विपदमभिभूः मोक्षतो वायुरिक्षो एवं मावं भजन्ते सुरमुखसुजना राजितं ते तृतीयं वासन्ते वासुरैस्ते द्वारसङ्घटनोद्य विद्युद्योडस्फुलिङ्ग प्रकटविकिरणोत्क्वादिदेवाजिताङ्गान् उद्गानं पात्यमाना तमसि तदैतः किङ्करैवङ्गिरेते पङ्क्तिर्ग्राम्णां गरिम्ना ग्लपयति द्वेषिणो विद्वदाद्य अस्मिन्नस्मद्गुरूणां हरिचरणस्य ज्ञानसन्मङ्गलानां युष्माकं पार्श्वभूमिं कृमिकुलकरिहे तक्षणाक्षिप्तशक्त्या यस्रव्रादादितां स्वत् दृशौपजिहते वज्रकल्पाय लोका वन्देऽहं तं हनुमान् इति महितमः पौरुषो आभुषाणि ख्यातस्ते गयोऽवतारः सहितयबहु ब्रह्मचर्यादिधर्मैः सस्नेहानां सहस्वान् आहरैलं निर्दहन् देहवाजाम् अम्भोहापहोयः स्पृहययादवाङ्गौ प्रणतमभिददै कक्षणे त्वां विलोकः क्षेत्रपश्चाशरीरं शतमधुमरे योजनानां चौच्चः तावत् विस्तारवांश विपुललवैव व्यग्रबुद्ध्या त्वया
स्वस्वस्थानस्थितानि शिवसकलशिला देवडालब्ध समस्त सम्पद् देवस्वभावो दिविजद्रुमोऽयम् यष्टप्रदो मे सततं स भूयात् भव्यस्वरूपो भवदुःखदूर शङ्काग्निचर्य सुखधैर्यशाली समस्त दुष्टग्रह निग्रहेषु दुरत्ययोपप्लव सिन्धु सेतुः निरस्तदोषो निरवध्यवेशः शङ्खवृन्नन्दकी चक्री शार्ङ्गधन्वागदाधरः रदाङ्गवाणि अक्षोभ्य सर्वप्रहरणायुधः सर्वप्रहरणायुधः ॐ नमः मदातो ब्रह्म जिज्ञासा ओम ओम जन्माद्यस्यतः ओम ओम शास्त्रयोनित्वात् ओम ओम तत्त्वसमन्वयात् ओम देवकी नंदन नंदकुमार वृंदावनांचन गोकुलचंद्र कंदपलाशन सुंदर रूप नंदित गोकुल वंदित पाद देवकी नंदन नंद कुमार वृंदावनांचन गोकुल चंद्र ध्रुवं साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठ्यम् Dear devotees, please have the darshan of Shri Rukmini Satyabhama Sameta Shri Vijay Vithala Devaru, which has been worshipped and blessedfully given to the Upendra Tirtha Peeta Samsthanam of Shri Udupi Parampare. Greetings to all devotees. We are all honored to be blessed by this spiritual scholar who has come specially from India, and a number of fortunate people have been taking the advantage of his knowledge of Lord Krishna. And on behalf of myself and on behalf of all of you, I would like to place our gratefulness to our spiritual leaders, Swamiji, and we are all very fortunate that this country, if you notice, we have real secularism, because in this temple hall we do all the pujas of all the religion. This would not have been possible without the benevolence of His Majesty. And on this occasion, I would like all of you, all of us, to pray for His Majesty, for his good health and long life, because the transformation he has brought to this country, I am one of the witness who has seen this transformation, and this has to be seen only.
सूक्ष्मावलग्नवसनाक्षेपकृतुजकटाक्षमीकृतमन दीक्षा सुरारतासु दाक्षाणि नवत सुरुक्षे क्षणधरितनु शिक्षादि युग निगम दीक्षा सुलक्षण परीक्षा क्षमा विधि सती दाक्षायणी क्षमति साक्षात् रमपि न यदाक्षेप वीक्षण विदो अन्यत्पूर्वा हरो हस्तनायव दिनव्यासे शवारादुदावते ओम प्रातरग्निं प्रातरिन्द्रं हवामहे। श्री गुरुभ्यो नमः। हरि ओम। भवति यदनुभावादीढमुकोऽपि वाग्मी जडमतिरपि जन्तुर्जायते प्राज्ञमौली सकलवचनचेतो देवसा भारसी सा मम वचसि निधत्तां सन्निधिं मानसे च। श्री गुरुभ्यो नमः। हरि ओम। With the blessings of Sri Lord Krishna, I stand before the Muscat community from India that today we have a blessed day, a remarkable day in the history of Oman. As Bakul Bhai has clearly stated, it's a conglomeration of embracing our devoted Bhagwan here in the presence of Sri Sugunendra Tirtha Swamiji from Jagadguru Sriman Madhvacharya Moola Mahasamsthanam, Sri Upendra Tirtha Puttigemat, the divine darshan of Rukmini Satyabhama Sameta Sri Vijay Vithala Devaru, Sri Kara Narayana Bhagavan, Varaha Swami, Vedavyasa Bhagavan, and Lord Sri Krishna in his multiple forms. तं पूर्णसद्गुणतनं करुणामृताब्धिं नारायणं कुलपतिं शरणं व्रजेम। निर्मथ्य उग्रभवार्णवे निजमनोपीष्टं दिशामीति यः सम्यक् ज्ञापयितुं करेण विलसन्मन्थानम् अन्येन च रम्यं दाम तदन्महेशरजदग्रामश्रियोऽलङ्कृतिः कर्मन्दीश्वरभक्तिबन्धनवशः प्रीतोऽस्तु कृष्णप्रभुः। We have attended many world conferences and visited many countries, and I feel this Oman country is the greatest country in the whole world, because being a nation, it is open to everyone to offer the prayer to the Lord. I could not see any temple in Muslim country, but only in Oman. I am very surprised to see the temple here, and our Sultan has given the opportunity to serve Lord Sri Krishna here. That is why this is the country, the greatest country, and country, ideal country for all other countries. We feel like that. पदुमनाभ परमानंद परम पुरुष पदुमनाभ परमानंद गरुड़ गमन उरग शयन श्री गोविंद गरुड़ गमन उरग शयन श्री गोविंद परम पुरुष पदुमनाभ परमानंद गरुड़ गमन उरग शयन श्री गोविंद परम पुरुष पदुमनाभ परमानंद संगर निगमोदारा मोहन कंदर्प जनक श्री शुभकरा यादव कुल कौस्तुभ मणिराजित चतुरा परिमल सरसीरु हृदयाब्ज विहारा सर्वर सूरु हृदयाब्ज विहारा सुंदर अरविंद नयन निगमोदारा मोहन कंदर्प जनक श्री शुभकरा यादव
Dear devotees, please give way to the elders. Please give way to the elders. Let them come first. Please. ಮಕ್ಕಳು ಇಟ್ಕೊಂಡಿರೋರು ಹಾಗೆ ವಯೋವೃದ್ಧರಿಗೆ ಮೊದಲು ಆದ್ಯತೆ ಕೊಡಿ. ಎಲ್ಲರಿಗೂ ಪ್ರಸಾದ ವಿನಿಯೋಗ ಹಾಗೆ ಆಗತ್ತೆ. ದಯವಿಟ್ಟು कर्मचाकिलं तथापि मत्कृता पूजा त्वत्प्रसादेन नान्यता. सर्वेभ्यः सुस्वागतं. दीपज्योतिः परब्रह्म दीपा सर्वतमोपः दीपेन साध्यते सारं संध्या दीपो नमोस्तुते. Knowledge removes ignorance just as light removes darkness. Knowledge is the inner wealth by which all outer achievement can be accomplished. Hence, we light the lamp and prostrate or bow to the lamp which removes the darkness of ignorance. May I now request our Pujya Swamiji and His Excellency to light the lamp. Badram Pashyemakshibiryajatra. Thank you, Swamiji. Thank you, His Excellency. Would like to invite my friends, Veena and team, to offer the prayers for the success of this beautiful program. Vinayaka Vigna Vinashaka Vinayaka Vigna Vinashaka Shiva Sutta Janahita Archipe Nanavarata Vinayaka Vigna Vinashaka. Thank you to the Omkara ladies team. Next to God comes the king. As I always say, the quote, Raja Pratyaksha Devata. A king is God himself. We offer our prayers to God to shower his blessings for our benevolent leader, His Majesty Sultan Qaboos bin Said. I request Swamiji to present the memento to His Excellency Rakesh Ji. May I request Rakesh Ji to utter few words, please? Good evening, and I would just say that we are delighted to have Swamiji here.
in today's world, we do need a lot of people who spread the message of peace, and we are very lucky that we have Swamiji with us, who is renowned globally for his discourses on Krishna consciousness and global peace. So I would like to thank him from the embassy and on behalf of everyone for coming to Oman and blessing us. Thank you very much. Thank you, sir. Now I would like to request Srinivas to escort Mr. Nambiar, who we all call him with lots of love and we have a great respect. So he is the president or convener of our Indian Social Club, and for us, his doctor, always doctor. I'd like to request Swamiji again to give the mementos to all the dignitaries on the stage, please. Our Anil Bhai couldn't make it. His memento will be sent to the office with Swamiji's blessings. He has conveyed his pranams to you, sir. Now I request all the members of the Omkara Samiti to come over to the stage, please. Mr. Kiran Bhai, Bakul Bhai, and Ashwin Bhai will be presenting the memento to Swamiji from Hindu Mahajan Temple Committee. Omkar Samiti will be presenting and with the shawl to Swamiji. A group photograph which will be cherished in the history of Omkar Samiti. पूर्वेऽपि कर्दमपराशरपाण्डुमुख्याः यत्सेवया गुणगणाट्यमपत्यमापुः तं पूर्णसद्गुणतनं करुणामृताब्धिं नारायणं कुलपतिं शरणं व्रजेम. After lengthy preaching, Arjuna was very much confused, and he says, I cannot digest, I cannot catch your message, so that please brief your message to me. Then Krishna, he has given the final message of his Upadesha in one sloka. He says, my message is Ishvara sarvabhutanam hriddeshe arjuna tishtati brahmayan sarvabhutani yantrarudhani mayaya tameva sharanam gaccha sarvabhavena bharata. He said, paritranaya sadhunam, whoever may be good person, I am going to protect him. Vinashaya cha dushkritam. If the person is good, whether he is Hindu, Muslim, Christian, whatever may be, I am going to protect him. If the person is bad, whoever may be, but I am going to destroy him. That is why
he has declared paritranaya sadhunam vinashaya cha dushkritam dharma samsthapanarthaya sambhavami yuge yuge. This is the message by which we can establish world peace. If you start consider a person by virtues and by qualities, then all the time you are establishing the brotherhood. Instead of that, if you consider a person with any other intention, then problem will come. That is why Krishna, he has recognized only two castes, one is good and one is bad, and neglect all other castes, only recognize good and bad. Do bhuta sargo lokesmin daiva asura evacha. Good and bad. Whoever will be good for the universe, whoever will be good for the nation, whoever will be good for the collective thinking, he is good. Who is against that, who is arrogant, don't entertain him. So Krishna says, all the time keep good people top and bad people below. Then all the time we will get peace of mind. That is why you should consider everyone as the temple of God. Krishna says God is everywhere, but we consider him in the heart only, because heart is the place of emotion, heart is the place of affection. So God is in our heart because he wants the affection. He wants our priti, he wants our bhakti. That is why he is having sannidhanam in the heart. That is why he says, though God is everywhere, but you should recognize him in the heart only. Yo veda nihitam guhayam parame vyoman sosnute sarvan kaman saha brahmana vipaschita. The Upanishad also emphasizing the God is in our heart. That is why in all religion, when the name of God comes, we touch our heart. When we want to give the respect, we touch our heart. We don't touch our hand, we don't touch our head, but we touch our heart because God is in our heart. He likes our heart, he doesn't like our brain. That is why Krishna, he didn't tell Ishvara sarvabhutanam buddhi deshe arjuna tishtati. He didn't tell that. He says God is in our heart, not in our brain. Because when the blood comes more to the brain, then problem will come. When the blood comes to the heart, then everywhere there will be the harmony. That is why Krishna says, consider God in your heart rather than any other place. Krishna says, Vimrishyaita dasheshena yatechasi tathakuru. Krishna, he didn't pressurize Arjuna to fight. He said, I have told everything. Hereafter it is your wish. Yatechasi tathakuru. So one should give the opportunity for his wish. This nation is giving the freedom for everyone to practice their religion and to practice their dharma. So that I am very glad the message of Bhagavad Gita is implemented here, and this nation is very great for its model country for all other countries. I feel that, so that I am very glad to come here. I am very glad to offer my prayer to Lord Krishna to bless the nation, that bless the king, and bless all the devotees along with the Omkara organization. Thank you, Swamiji. Krishnaya Vasudevaya, Devaki Nandanaya cha, Nandagopakumaraya, Govindaya Namo Namaha. After the victory in the Mahabharata war, Krishna was leaving back to Dwaraka. When Kunti told the shloka, Krishna turned back to see her. This is why this shloka is when chanted
Lord is forced to see us. Our Swamiji has shown us the Dharma Marga on this auspicious day. Unconditional, unsuspecting, unwavering surrender to Lord Krishna, and to do all our duties with an interest to reach Him. Jai Shri Krishna. Thank you, Swamiji, and special thanks to Onkar Samiti for this beautiful program, and thanks to one and all. Now, the Cradle Seva will be performed for Shri Krishna in few minutes. So, we really had divine 10 days, which is unforgettable and permanently cherishable in our lives. Thank you. त्वमादिदेवः पुरुषः पुराण स्त्वमस्य विश्वस्य परं निदानम् वेत्तासि वेद्यं च परं च धाम त्वया वेत्तासि वेद्यं च परं च धाम त्वया नमो नमस्तेस्तु सहस्रकृत्वः पुनश्च भूयोऽपि नमो नमस्ते विश्वप्रिये विष्णुमनोनगोले तत्पादपद्मं मयि सन्निधस्व महादेव्यै च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् सरसिजलये सरोजहस्ते धवलधरां शुभगन्धमाल्यशोभे कमलानाथो वासुदेवः सनातनः वसुदेवात्मज पुण्यो लीला मानुष विग्रह श्रीवत्सगोस्तभद्रो यशोदा वत्सलो हरिः ಪವಡಿಸಿದವನೇ ಅಲ್ಲದೆಲೆಯ ಮೇಲೆ ಮಲಗಿದ ಶಿಶುವೇ ಶ್ರೀಲಲಿತಾಂಗಿಯರ ಚಿತ್ತದೊಲ್ಲಭನೇ ಬಾಲ ನಿನ್ನನು ಪಾಡಿ ತೂಗುವೆನಯ್ಯ ಜೋ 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 ಹೊಳೆವಂತರಂಗದ ತೊಟ್ಟಿಲ ಮೇಲೆ ತಳತಾಳೆ ಸುಬಗುರು ಗುಂಜಿಯ ಮಾಲೆ
ಅಲ್ಲದೆ ನೀ ಬಿಡಿದಾಳೆನ್ನಯ ಮುದ್ದು ಬಾಲ ನಳಿನಾನ ಬಾನೆ ನಿನ್ನ ಪಾಡಿ ತುಗುವೆನೋ ಜೋ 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 ಗುಣನಿಧಿಯೇ ನಿನ್ನ ಎತ್ತಿಕೊಂಡಿದ್ದಾರೆ ಮನೆಯ ಕೆಲಸವನ್ನು ಮಾಡುವರ್ಯಾರೋ ಮನಕ್ಕೆ ಸುಖ ನಿದ್ದೆ ತಂದೋಕೋ ಬೇಗ ಪಣಿಶಾಯ ನಾನೇ ನಿನ್ನ ಪಾಡಿದೊಗುವೆನೋ ಜೋ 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 ಅಂಡಜ ವಾಹನ ಅನಂತ ಮಹಿಮ ಪುಂಡರೀಕಾಕ್ಷಿ ಪರಮಾಭವನ್ನ ಹಿಂಡು ದೈವದ ಗಂಡ ಉದ್ದಂಡನೆ ನಮ್ಮ ಪಾಂಡೋರಂಗಾಶಿ ಪುರಂದರ ವಿಠಲ ಜೋ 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 ಶ್ರೀ ಕೃಷ್ಣ ಪರಮಾನಂದ ನಂದ ಗೋಪಿಯ ಕಂದ ಬಾಲ ಮುಕುಂದ ಜೋ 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 ಜೋ. ಈಗ ಓಂಕಾರ ಸಮಿತಿಯಿಂದ ಶ್ರೀಗಳವರ ಶಿಷ್ಯವೃಂದಕ್ಕೆ ಸನ್ಮಾನ. ಮೊದಲಿಗೆ ಪ್ರಸನ್ನಾಚಾರ್ಯ ಅವರಿಗೆ ಕಿರುಕಾಣಿಕೆ ಶ್ರೀಗಳು ನೀಡಬೇಕು ಅಂತ ಕೇಳ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ಯಾವುದೇ ಮಂತ್ರ ಆಗಲಿ ಅವರ ಗಾನಾಮೃತದಿಂದ ಪ್ರತಿ ದಿವಸ ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ಸೇವೆಯನ್ನು ಅವ್ರು ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ನಂತರ ಹರೀಶ್ ಆಚಾರ್ಯ ಅವರು, ನಂತರ ಶೈಲೇಶ್ ಆಚಾರ್ಯ ಅವರಿಗೆ, ನಂತರ ನಮ್ಮ ಕುಂಜಾರರವರಿಗೆ, ಶ್ರೀ ಸುಬ್ರಹ್ಮಣ್ಯರವರು ತಮ್ಮ ಸವಿಯ ರುಚಿಯಿಂದ ನಮ್ಮನ್ನೆಲ್ಲ ಬಹಳ ಒಂದು ವಾರದಿಂದ ತುಂಬಾ ಸಂತೋಷಪಡಿಸಿದ್ದಾರೆ. ಅವರಿಗೆ ನಮ್ಮ ಸವಿನಯ ನಮನಗಳು. ಅವರಾಗಲೇ ಹೊರಟಿದ್ದಾರೆ, ಅವರಿಗೆ ನಮ್ಮ ನಮನಗಳನ್ನು ತಲುಪಿಸ್ತಾರೆ. ನಾವು ದೇವಾಲಯಗಳಿಗೆ ಹೋಗ್ತೀವಿ, ಹಿಂತಿರುಗುವಾಗ ಶೀಘ್ರಮೇವ ಪುನರ್ದರ್ಶನ ಪ್ರಾಪ್ತಿರಸ್ತು ಅಂತ ಕೇಳ್ಕೊಳ್ತೀವಿ, ಪ್ರಾರ್ಥಿಸ್ತೀವಿ. ಹಾಗೆಯೇ ಶ್ರೀಗಳಲ್ಲಿ ನನ್ನ ಸವಿನಯ ಪ್ರಾರ್ಥನೆ, ಶೀಘ್ರವಾಗಿ ವಿಜಯ ವಿಠ್ಠಲನೊಂದಿಗೆ ಮಸ್ಕತ್ ಭಕ್ತರಿಗೆಲ್ಲ ಪುನರ್ದರ್ಶನ ನೀಡಬೇಕು ಅಂತ ಎಲ್ಲರ ಪರವಾಗಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸ್ತಿದ್ದೇನೆ.